सेवालाल। अन घणे आचे भजन करे। भगवान श्री तपस्वी डॉक्टर रामराव महाराजेर ओर आशीर्वादेती ये पूरे भारत बंजार समाजेर काळजी लेन जामेलो जको भगवान बणगो जको बापू रामराव महाराजेर सपनो पूरो करे सारू और साथ कोटेती भी कर्नाटक, तेलंगाना, मध्य प्रदेश, हर राज्यर माई फिरो जको बापू मास्तर जगन्नाथ बापू और साथ कनाईती भी फरतो आयो बापू और सोबतेमा लेलेताणीन से गोर लोकुन आशीर्वाद करतो आयो। जो ओरो पोतो शेखर महाराज ओन टीको देताणी ये समाजेरो काम करे सारू आणि ई ध्वजा यात्रा काई छेनी, सेवालाल जन्मस्थळा सूर बंडो कोपा वतेती वो यात्रा चालू कीदे छे। बापू शेखर महाराजेर नेतृत्वेमा भगवान हुयो जो जागे परेती चालू होच। आतू आतू वाटे परिया ये भवानी मारियामा सिरसी कंबा ये देवी धाई बापू दर्शन लीधो। बापूर साथे माई हम सेज लोक छा। दर्शन लेर बाद ये खोळार माई अन बापू आतो आतू ई जंगल मन भारी आचो दिखारो छ। अत घण खुशी वेरी छ मना। अत गाडी थामो है केताणीन बापू गाडी थाम देताणीन ये जंगलेर my already बापू 7 निमिषाती 15 निमिषा तम अत रेणो लागच, अत उबरणो लागच, आपणी जंगल देखणो लागच के। 9676। हमें सेना अत ये जंगलेर माई वतार देताणी, अन से जंगल दिखाड़ो छ, अन ये प्रकृतिर तम आशीर्वाद लेणो, बापू से हिंड मेरो जाग सकन केताणी हमें सेन वतारताणी अच्छे वताय छ। आज अतेती हम ये खोळार माईती पौरा देवी यात्रा सोबतेम जारे छा, बापूर लार सोबतेमा लार लार यात्रा आरी छे। अजी संजय बाबा राठोड ओर सोबतेमा याडी जगदंबा श्री रामराव बापू रेताणी महाराष्ट्रेरो रामराव बापूर सपनो पूर कीदे जेना वो बापूरा भगवान सेवालाल महाराज आचो करेत केन शेखर बापू हर घड़ी भजतो आवछ। 12 तारीखेना आपण कर्नाटकेर लोक साधु संतर याडियो बापू तम सेज वो प्रोग्रामेना, वो कार्यक्रमाना तम सेज भळणु केन तमार धाई सेर हम बापूर येन नमन करते तमार धाई सेर धाई मागणी मागले रेचा। जय सेवालाल। जय रामराव बापू। जय सेवालाल। जय रामराव बापू। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। जय बोलो मरियम्मा माया की जय। शेखर बापू महाराज की जय। रामराव बापू महाराज की जय। जय सेवालाल। जय रामराव बापू। जय सेवालाल। जय रामराव बापू। सेवालाल बोलो, पौरा देवी चलो। सेवालाल बोलो, 12 फेब्रुवारी पौरा देवी चलो। चलो। चलो।